अभी सुबह के समय हो गए और सुबह सुबह से आज चलत हे भाई दूज के तैयारी। तो भाई दूज में बनही खीर पूड़ी, है ना दादी? तो दादी सेंके ल बैठे हे और एती बर पूड़ी चपके के तैयारी चलत हे। तो पूड़ी अउ खीर बनाबो। रंगोली फिर बन गए। एती मैं बैठ जात हूँ। आगी अउ तापे ल मिलही मस्त। आँच आवत हे हल्का हल्का। ए, मोर छोटे देवर आए गोल लड्डू बनाए बर। एती आ अक्षत। चिकन वाले तेल। एला गोल लड्डू कहत हे। जा धो के आबे, मांज। तई मांज। अउ आटा थोड़ा से अउ गूंदे के जरूरत हे, त चाचा ल बुला लिया। अउ ये झारा। अउ कहाँ यही जा लाबे? अउ झारा तोर बर खोजे ल जाबो। तो आटा ला चाचा ह गूंद के रखे रहिस हे, तो थोड़ा से सख्त टाइप के हे, तो फिर से गूंदे बर आ गे हे। थोड़ा से ओला मुलायम करना जरूरी हे। आटा थोड़ा से मुलायम रहिथे तो रोटी भी बहुत अच्छा बनथे। तो मैं एक बार चेक करे ला गे हव खीर ला, ताकि ओला चम्मच चलात रहिबे ना तो ठीक रहिथे, नहीं तो फिर नीचे में चिपके के डर रहिथे। ओखर बाद फिर आ गे हन फिर से पूड़ी बनाए। तो चाची अभी अपन बिलासपुर फिर से जाने वाला हे, तो ओहर अब नहाही खाही, तो मैं अउ दादी मिल के बनाबो। दे हमू ला। पोहा कहत रहे। अंतर हे, वो जल्दी पच जाथे, जल्दी नहीं पचे। हैं? बैठ जा, बैठ जा बेटा, बैठ जा। खाथे तो। आलू है नहीं। आवा तो रे। माँ। धनी डाला है। एक ठी दाना डाल। डाल दे, ठी दाना डाल दे। खाथे, खाथे। कैसे नहाथस रे? बरोबर रे। अभी चिंटू खरगोश मन के साथ खेलत हे। तो ए घर ला मैं बताए रहे हव ना, मोर काकी सास के घर ए कहिके, तो जेन छोटे मंझली हवय काकी सास, उखर मन के घर ए। तो अभी पूरा तरीका से नहीं बने हे, अभी बनतेच हे। ओखर कुछ देर के बाद म फिर आ गे हे बुआ मन। बुआ मन के ही इंतजार रहिस हे, बुआ मन आ जाथे, ओकर बाद ही फिर भाई दूज खिलाथे। तो इंतजार कर लेथे थोड़ा से, काबर के एक साथ रही के कुछ भी त्योहार ला मनाबे एक साथ, तो ही मज़ा आथे। मज़ा तो वैसे भी आथे, लेकिन मज़ा जेन हे, ओहा थोड़ा दो गुना बढ़ जाथे। या, ताली बजाओ। वो तो बेटा कमा दे। तू ना खड्डा डाल बोला। नहीं। नहीं खिलाऊंगा। खिला दे। ले, ले, खवा दे। खवा दे ते। C for cake. अरे, गोली दे ना, गोली सूजी लगा के। D for dog. हाँ, वो फोक है खाना। खिलाना कहाँ? चाचू खिलाओ ना। चाचू खिलाओ ना। और E for चाचू आथे पीछे। E for हाथी, ऐसे कहते, एलिफेंट नहीं कहा है, हाथी। E for एती, रौनक, E for टिकटा। मत ना, देखो, खबर होय बर कान्हा, मत, मत ना कान्हा। ओकर स्कूल बंद होथे। लगा, सूजी लगा, सूजी लगा, सूजी लगा, सूजी लगा दो, सूजी। अब गोली दे दो, गोली, गोली। गोली दे, गोली दे, गोली दे। गोली दे। यही में दो गोली है, दे। खा लो। ये दे गोली। खा लो, खा लो। खा लो, खा लो, कह दे। तोर बैग में हवा एक फटाका। 1, 2, 5, 6, 7, 8, 9, 10 कर। तो सब भाई मन आके बैठ चुके हे। ओखर बाद फिर बहिनी मन करत हे खवाए के, आरती उतारे के तैयारी। तो सब बहिनी मन तैयार भी हो चुके हे अउ बहुत सुंदर दिखत हे सबे झन। तो हमर जेन बहिनी हे, उखर मन के नाम ला भी मैं बता देथव। जेन दीदी हे, ओखर नाम हे अंचला। ओखर बाद फेर मंझली बहिनी हे, तेखर नाम हे अर्चना, ओकर बाद फिर जेन छोटे बहिनी हे ओकर नाम हे अंजना। तो ऐसे एक जैसे नाम हे तीनों झन के। तो आज तो लाइन लगने वाला हे, आप मतलब पूरा वीडियो देखा त पता चल जाही। तो पूरा वीडियो में बने रहिहा आप मन। तो पारी पारी सबके जैसे लाइन लगही कहिके कहा था, तो सबसे पहली इंखर मन के लाइन लगही। तो ये सब भाई बहिनी अपन भाई दूज खवाही। तो सबसे पहली करही आरती। अपन जगह बना बना के बैठ चुके हे। देखा लइका पिचका सब। अउ चिंटू हर खीर खाए बर बैठे हे, ओला खीर बहुत अच्छा लगत हे। तो खीर मिल जाही कहिके ओ मेर भुलवार भुलवार के आनी बानी के गोठिया के सब झन ला हंसवात हे अउ खीर मांग मांग के खात जात हे। भाई दूज खाए बर कोन कोन बैठे हे तेनो ल मैं बता देथों। तो जीतू तो बैठेच हे, ओखर बाद फिर हे मोर सब कोई देवर मन, मोर बुआ सास हे, ओखर बेटा मन भी हे, अउ ये सब मोर देवर, छोटे देवर, बड़े देवर सब मतलब लाइन से बैठे हे। तो इतका झन पहली शुरू बैठे हे। तो हर साल भाई दूज म खीर बनथे हमर इहाँ, तो खीर बना लिए हन। अउ का हे, मिठाई हे, केला अउ सेब सब रखा हे साइड म। तो सब भाई बर इमन अपन एक एक ठो कटोरी म निकाल के रखे हे। भाई दूज भी खिलात हे अउ साथ म फोटो भी खिंचवात हे, अउ एती बर मोर व्लॉग भी बनत हे। एक संग रेबे पूरा परिवार त कतका अच्छा लगथे ना। आज बहुत अच्छा लगत हे, बुआ मन भी आए हे त। अउ पीछे साइड आप मन ला दिखत होही मोर एक झन काकी सास तैयार होए बैठे हे, तो ओहू इंतजार करत हे अपन नंदोई भाई ला भाई दूज खवाए के। ओला खवा लिही, ओकर बाद फिर ओहू ह जाही अपन मइके, अपन भाई मन ला भाई दूज खवाए बर। तो मोला लगत रहिसे कि मैं नइ खवा पाहूँ आज अपन भाई ला, काबर कि जीतू मन के जब से आहे तब से उंकर मन के पिकनिक चलत हे। अब अपन दोस्त मन के साथ साल म एक बार या फिर दू बार इसने त्योहार म ही मुलाकात होथे, तो जब भी मिलथे पिकनिक के ही प्लान बनथे उंकर, ओखर वजह से नइ जाथन हमन। चल कान्हा, मैं खाली करूँगी। हाँ, भाई बैठी। कान्हा, ते जा बेटा, हो गया ना? जाओ रे। भाई, आप कान्हा? बेटा, हम बैठ। कान्हा। चल, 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 चल। कहाँ जा है? चार्जर नहीं दे दे। लेकिन कुछ देर पहिली फोन आए रहिसे गोलू मन के, के उमन ह खुद आही इहाँ भाई दूज खाए बर। तो अब चल ठीक हे, मैं नइ जा पाया, तो उही मन आत हे। तो चिंटू ह खड़े रहिसे ओ मेर खीर खाए बर, त बुआ ह ओखर बर खीर दे दिए, लेकिन ओला खीर नइ खवाना चाहत हँव मैं, ओखर सर्दी की वजह से, अउ मौसम भी ओइसने हे सर्दी वाला, अउ मीठा मीठा खाही तो अउ जल्दी सर्दी पकड़ही। लेकिन का करबे, लइका ह बार बार ओही कोती जात हे। त ओखर बाद फिर बइठ गे हे अब मोर ससुर मन, ससुर कका ससुर मन, अउ बुआ ह खवाथे ओमन ला भाई दूज, अउ फूफा ह खींचत हे फोटो। तो याददाश्त बर वीडियो या फिर फोटो तो होना ही चाहिए। ओखर बाद फिर बइठत हे हमर फूफा ससुर, तो ओला खवाही हमर सास मन भाई दूज, काबर कि नंदोई मन ला भी खिलाए जाथे, भाई माने जाथे भाई जइसे। तो जइसे ननंद के पति रही तो उमन ला भाई माने जाथे, अउ डेढ़ सास के पति होगे तो भैया माने जाथे। तो दुनों ही रिश्ते से भैया कइले के भाई कइले, तो भाई भाई के रिश्ता बन ही जाथे। तो भाई समझ के भाई दूज खिलाए जाथे। तो हर साल इमन भी खिलाथे मोर सास मन भाई दूज म। अउ चिंटू ह टेस्ट कर करके देखत जाथे खीर ला, खात जाथे, ओला बहुत पसंद हे, बहुत पसंद आथे ओला, मीठा चीज बहुत अच्छा लगथे। तो पोट सर्दी पकड़ने वाला हे बेटा जी ला, तो कोई बात नहीं, सर्दी तो आना जाना लगेच रहिथे, लेकिन खुशी के मौका म कुछ मीठा हो जाए कहिथे, तइसना है ना, थोड़ा सा अधूरा तो रहिबेच करथे मीठा बिना। भैया, ले हमर से चाचा। तो सब कोई खिला चुके हे भाई दूज, मैं बस बचे रहे हव, थोड़ा देर के बाद आइसे गोलू मन ह त। अउ मोर जेन छोटे काकी सास हे, ओहर सुबह सुबह से निकल गे रहिस हेवय, काबर के उंखर गाँव म बिलासपुर म गौरा गौरी निकलथे, त ओला देखना रहिस हे, ओखर वजह से वो जल्दी चल दिस हे। ओखर बाद फिर छोटे मंझली जेन काकी सास हे, ओहू अपन मइके चल दिए हे भाई दूज खवा के। तो गोलू आइसे, ओखर बाद फिर मैं भी खिला दिए हूँ भाई दूज। हो गई? हाँ, हाँ, चलो, बहुत। ये देख। मोला बैठे। सबके पारी पारी देवत रहिस आज। सब एक जगह हो गए, भूले भटके तो। तो आप मन बताहा कि मोला भाई दूज म का मिलिस हे। देखे तो हा, अंदाजा लगा के बताहा, अउ आप मन मोला बोलहा तो मैं वैसे बता दूहूँ। तो हमर बाद फिर पारी आइस हे बाबू के। एक ठन ताना, एक ठन ताना, पाँच ठन, हाँ, बस। गोलू, आ। हो गया, हो गया, हो गया। आ ले भाई। चल। बैठ जा गोलू। तो बाबू ला खवइस हे भाई दूज मोर बूढ़ी सास ह। तो आप मन बोलहा के सगे भाई बहिनी ए का कहिके, तो सगे भाई बहिनी ओ दिन होना जरूरी नहीं रहे, ना ही रक्षाबंधन म, ना ही भाई दूज म। तो ऐसे रिश्ते नाते तो सबे म फंसे रहिथे, पूरा कोनो न कोनो डहर ले परिवार निकल ही जथे। तो मैं बता देथंव कइसे कइसे के भाई बहिनी ए तेन ला। मोर बबा जेन हे ना, ओखर माँ, अउ जेन मोर बबा हे ओखर माँ के एक झन बड़े बहिनी रहिस हे, तेन ह मोर बूढ़ी सास के दादी रहिस हे। तो ऐसे के उमन ह भाई बहिनी ए। तो आशा करत हूँ कि आप मन समझे होहा, काबर के बहुत ज़्यादा रिश्ता लंबा चौड़ा बताबे तो जल्दी समझ में नहीं आए, तो थोड़ा समझे के कोशिश कर लेहा। तो एती बर जीतू ला खवइस हे नानू ह, नानू भी खिला चुके हे। अब फिर जेन भी नेंग उंग हे, चला ओला पूरा कर लिही, ओकर बाद फिर मिलबो। अरे, राखी के दिन अउ भाई दूज के दिन जेन भी मिलथे, चुपचाप रख ले। तो सबके भाई दूज खाए के बाद म हमन आ गेन अपन बड़े अम्मा मन इहाँ। तो एह हमर पुराना गाँव ए, एहूच ह हमर पुराना गाँव ए, एह हमर घर ए। तो अभी जेन पहिली दिखाए हव ना, ओह मोर बड़े अम्मा मन के घर ए, दे साइड ह बड़े अम्मा मन के घर ए। अउ अभी हमन बइठे हन, ओ हरे हमर बुआ मन के घर। सगे बुआ, मतलब हमर बबा मन ना तीन भाई होत रहिस हे, तो ओखर मंझला जेन भाई रहिस ना, मंझला या छोटे ओतका मोला ठीक से जल्दी याद नहीं आथे, तो एह उंखरे घर ए। मैं ना सबसे पहली बतात हव कि हमर गांव ना सकेती हरे। हमर गांव सकेती हरे, उहाँ हमर बबा मन के गांव रहिस हे, लेकिन जब उहाँ लड़ाई उठिस ना, त इहाँ आ गे रहिस हे। त एहर शायद नहीं, मोर बबा के ममा गांव ए एहा, त उहाँ झगड़ा उठिस ना, त इहाँ आके रहिन हे। ओकर बाद फिर इहाँ हमर दाई के कोई भाई वगैरह नहीं रहिस ना, बहिनी, तीन बहिनी ओहू मन रहिस हे, त फिर इहें जरहा गांव म आके रहिस हे। त ओ हिसाब से एहू ह हमर पुराना गाँव ए, इहाँ रहे हे मोर बाबू मन, दाई बबा मन, ओखर वजह से। एहर ए हमर घर, इहाँ बड़े अम्मा मन रहत रहिस हे। रहत रहिस के मतलब ए के अभी ए दुनिया म नइ हे मोर बड़े अम्मा, बड़े बाबू दुनों कोई। 2-3 साल पहिली, 3 साल पहिली यही भाई दूज के दिन मोर बड़े अम्मा अउ बड़े बाबू दुनों झन खतम होए रहिस हे। तो आज के दिन अच्छा भी लगथे, लेकिन उखर मन के याद भी आथे। बहुत करीबी रहिन हे उमन ह, दिल से जुड़े हुए, ओखर वजह से थोड़ा से अच्छा नहीं लगे हमन ला। उखर मन के बहुत याद आथे, हमन ला बहुत प्यार करे, अपन सगे औलाद जैसे माने। ओखरे वजह से थोड़ा अच्छा नहीं लगे इहाँ आबे ना, त उखर मन के बहुत याद आथे। मैं जब भी इहाँ आंव ना अपन ससुराल, त मोला खाना खाए बर जरूर मोर बड़े अम्मा मोला बुला के लेगत रहिस हेवय। जब जियत रहिन हे, तब उखर घर कतका सुंदर रहिस हे, वो अभी थोड़ा से अजीब हो चुके हे, घर मन भी टूटत हेवय। त उखर मन के बहुत याद आथे, भगवान उखर आत्मा ल शांति दे। पहिली हमर पूरा पुरखा मन अपन अपन जगह में रहिसे, लेकिन कुछ न कुछ कारण वजह से अब सब कोई अपन गांव से बेगांव, मतलब दूसर गांव में जाके बस चुके हैं। तो यह हमर असली ससुराल भी नोहे, इहाँ ह हमर ससुर मन के ममा गाँव ए। मोर बूढ़ी सास अपन माँ बाप के एके झन रहिसे ना, ओखर वजह से ओहू ह इहें आके बस चुके हे। तो खैर, आज के वीडियो इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।